देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला नीरज के जय जोहार। अउ अभी बेरा हे आज के बड़का समाचार देखे के, तो चला देखथन बड़का समाचार। भाजपा ट्वीट करके सीएम बघेल सो करिस सवाल, कहिस कांग्रेस के सरकार आए के बाद काहे बेखौफ हो जाथे अपराधी, नक्सली मन ला काहे लगथे के आ गए हे हमर सरकार। कोरबा म सेल्समैन के पिटाई के वीडियो बना के टिकटॉक म कर दे गईस पोस्ट। पिटाई के बाद युवक के होइस मौत, मृतक के मां करिस न्याय के गुहार। ग्राहक ले ठगी करइया बजाज फाइनेंस कंपनी के एक कर्मचारी रायपुर म होइस गिरफ्तार। क्रेडिट कार्ड ले गलत तरीका ले निकाल लिए रहिस 1.75 लाख रुपया। आरोपी पहिली भी कई लोगन ला बना डारे हे शिकार। हॉस्पिटल बोर्ड के अध्यक्ष लिखिस स्वास्थ्य विभाग के प्रमुख सचिव ला चिट्ठी। एडिशनल सीईओ के पद ले विजेंद्र कटरे ला हटाए के करे गए हे मांग। रायपुर म होए प्रेस वार्ता म वायुसेना के रिटायर्ड ब्रिगेडियर करिस पीएम मोदी ऊपर हमला, कहिस देशद्रोही हे प्रधानमंत्री मोदी। आईईडी हमला के जानकारी ला केंद्र सरकार करे हे नजरअंदाज, अउ उहें शहीद मन के खून म मांगत हे अब वोट। जशपुर के जिला अस्पताल म पूर्व विधायक के बेटा ले डॉक्टर साफ करवाइस अपन चेंबर के फर्श। अपन बीमार बच्ची के इलाज बर पहुंचे रहिस, जेमा बच्ची कर दे रहिस उल्टी, तभे भड़क गइस डॉक्टर। कवासी लखमा के बोल से कांग्रेस ल करे ल परत हे समस्या के सामना। भानुप्रतापपुर म चुनाव प्रचार के दौरान कवासी लोगन ल कहिस, पहला नंबर के बटन ल ही दबाहा, आने बटन म लगे हे करंट।